बाप रे कितना दुख बा ससुरा में। हे भगवान बतावा हो, इतना ठंडा पाला बाटे, इतना शीत गिरता, मैं हाथ गोड़ हमर बर्तन धो के कठुआ गइल बाटे। ई ने की सोचत बूढ़ी कम से कम अचिया धरा दी, ई अचिया धरता हमरा से। आ हई सुखलहू नहीं खलिया के धतल बड़ी गोहरा, इहो ना सोचली कि ठंडो पालवा में गैसवा भरवा दी। ऊ कई खाती तरले बड़ी हमरे के। अरे बाप रे बाप, थोड़े जोर पानी होने खौले लागल है ना, बीनबे ना कोई एमे इतना पथल बा कि हम का करी। खाली फरमाइशी ढा तड़ी हो जैसे बैठल बैठल बनैलू हो कनिया मशीन है नु, हमरा ठंडा ना लगेला। हमरो मन केला रजाई में सूते के 10 बजे 11 बजे ले। आहो तो के हम खीर पूड़िया तकारी बनावे कहले त तू भात बैठौले बाड़ू। ए मम्मी जी देख ना के पहनने एटा चुगता हमरा रे, उहे लौकता त कितना ठंडा बा। जड़ा पल में के कर ना की पड़े पानी ना चुवेला त एकर मतलब का आवे त तू खाना दाना ना बने जल्दी कर। ए मम्मी जी देखतन ढीकत ने 1 घंटा हो गई। माने सोचे के चाहिए कि हित ना त आवत रन त दाल भात तकारी आ रोटी रोज आदमी खाता टे पाहुन नहीं खिया मत। हमरा बुझाए ना मम्मी जी उ का करे जावे ना मुंह उठा के। हां जब बूची जी होइए ना ससुरारी आवेलन का कर तब का करबू। ससुरारी नहीं ओकर ओतने दिन के लिखो रहे चल गइल तब का करबू। अब ई ना छोड़ियन ससुरारी कोई के हमरा के बताई अपन ननद हमर खत्म हो गइली चल गइली त दूसरे से का मोह माइल दूसरे बियाह क लेने। अरे तो उहो त मान ल कि केहू के बेटिए नहीं है, बेटी के बदले उहे आइल पे तब अरे वो बुरा लगी लेकिन सच बात कहम ना तू आव ने जैसे ढोका ले जाए खाती बात ई बा। चुपचाप रह बनाव ए मम्मी ई कुल जी मुंह मुंह पर उठल ये लेकिन ये सब बात भुसेड़ी बनाई के उतरे धुआं खाली पानी ना छुले खबू मैदान को के त का होई धरी चली नहीं थी कह दे बूढ़ी कम खिलाड़ी ना हो एकदम हमरा के तम कदल बड़ी। जब पहिल का ससुरारी आई ना त मेहरारू का याद आवेला, गम मिटावे खातिर ससुरारी हम चल आइला, मन ना मानेला। अब घर चलावे खातिर न दूसर हम बियाह कइनी। अब ना जाने ससुराल के लोग का सोचत होई का समझत होई, लेकिन ना मेहरारू हमार बहुत अच्छा रहे। भगवान न निमने आदमी के उठा लेलन। पता ना का भइल रहे अपना मेहरारू के कि दुनिया से छोड़ चलली, अपना राजा के छोड़ के चल गईली। लेकिन कोनो बात नहीं के पाहुन कबे फोन करबी कि आमा जी आवत तनी अभी तक ले ना आइनी। आशा लगैले बानी कि कब आइती अभी तक ले ना आइनी। का करी खाना दाना बना के तैयार करवा दीहनी अभी ले कुछ पते ना चलो का जने आवत तनी या कि नहीं खी आवत तनी का हम कही। आमा गोर लागत मामा जी होया माजी पाहुन हमारा तो बेटी याद आवेला चिड़ैया बन के उड़ल हो हरा चिड़ै बन के बनवा में उड़ी गईली हमारो नागरिया सुनवा भई मत रोइए माजी कोनो जैसे रौरे के असर लगवानी है पाऊ मम्मी जी कोटत नहीं माजी जाती जब नाइकी न वाला से वापस थोड़ी ना। अरे चंदा तू कहवा चकोरा बानी गईलू छोड़ी के पिजड़वा उड़ी गईलू। जादी कौन बैठी पानी वाली पी ली बैठी आइल बड़े इतना दूर से तो बैठी प्रणाम बैठी पानी वाले पी सब समाचार बताई कुल ठीक बनो सब ठीक है भाई चुप रहे पाऊं लेके आ पानी का करब हमरो तो होता ना दरा दिया बा देखे कितना पसंद पलानी बियाह शादी राउर बेटी हम बेटा कोनो कमी ना होके दे कि राउर बेटी नहीं खे हम वही से आइल जी पानी पी ली पाहुन पियास लग गल चलो मत बता पैसा चुप रह जाए दी अम्मा जी रसगुल्ला वालिया दो कहां रसगुल्ला बाजी ना ऐसा कोनो बात नहीं के सब ठीक बाटे। खा पी के ही हो खावा का जरूरत बा खाना वाना देले के। आप लोग के प्यार हमके मिल जाला उहे पेट भर जाला। हम आवतनी लेके आवतनी नमकीन दुकानी पर जातनी पानी मत पियो रुक जाई
एगो जाता दुकान आओ अजी सुननी कि रो बियाह करे अब सच बात ह अब का करी लइकवा दुगो रहना सब ओके के खिलाई बजाई पढ़ाई करे के पड़ल। हाँ मन मजबूरी में कोई नहीं है ना रर हाँ, मन के इच्छा ना रहल ना रहल लेकिन दुनिया बहुत बड़ा बा। हाँ तो चली ठीक है न बा अब नया नया ससुराल मिल गईल ओई जाए जब अब तेजे ना आएम अभी ये का बाकी आएम भाभी अम्मा जी का सोचत तनी आमा जी कुछ ना सोचे हम भले रवा आवे नहीं तो बार याद आ जानी बुची जी रवा ना हम ना तू जल्दी भुलाइयो जम बुची जी के ना तो रोज रोत रहनी वहां की याद भाभी जी में रउआ कैसन बात करत तनी अम्मा जी के महसूस ना होके देना कि लड़की उनकर नहीं खे दामाद हम बन के आइला तो अरे दामाद पाहुन का कही रवा आवे नहीं तबे महसूस होला मम्मी जी के ना तो भुलाइए गइल बानी और रोज रोज बीमार होई तनी हार्ट के बीमारी कोई मर मत जाई भाभी। रो मत आइल करे रउआ कहना में ई बा कि ससुरारी हम पहिल के छोड़ दी आए तो जब इंसाने ना रहल त जाइले में का बा बताई आ कहाँ चली हमनियों गई के दुख खेला तो रोज जब आदन तब तो बुची के याद आवता चली कुल बात छोड़ी समाचार ठीक बा न रउआ के हमार ठीक है बा अच्छा खेत उत सब ठीक बा बोइल बा न ना मिलल हवे कुछ उद्दो कनिए पाहुन जा खाना कहत नहीं के जाता नहीं जाता ना बाबू पागल हौ का हो चली जी खाई पी चली उठी उठी नती के समाचार बात नहीं बच्चा कैसे बड़ल तो चली चंदा मम्मी चंदा जी चंदा चंदा चल गए खाना काढ़ा पाहुन के बस खत्म हो गइल बा दाल खाली बनल बा ओ जब मैं तो मम्मी करी जी कम छी हो बक बोला लेनी का बोला लेनी जी जी तब बाबू के ना कुछ बोलिए मती जोब न तो आउने मुंह का ठोले करी? चली आवने हमर जीवे जो बेटी चले है चाहे दामाद चाहे बेटा हमर सब कुछ ही है बरन ठीक ना का है यही दूसरा समझ से गई। बियाह कइला त ना जानो हमारे से कहो तो ठीक बा लेकिन इनकरी मुंह पर मत कही अच्छा ये बताई बियाह काहे कइला जब इतना तो मोह का लागल करी दुगो लइका उनके के देखी के करी तू देखबू करबू काहे तब लइका खुल के जे भेजा देनी हमनी के पोस देती जा अपन गलती ना अच्छा कहो। के खाना का हो ऊ तो नतिया लालची बाटे आवता मोह माया क के आले के चले तो नती रुपया तो गलवा मत कह ठीक ना हम लोग टाइम नहीं हमने खाना बनावे जा बना जाता तो जा जोन बात बड़ा जाता मोहाइल नहीं बड़ी बेटी जिंदा रहे तब तो इज्जते ना रहे आवत रहली आ उचल जात रही बेचारी के 10 दिन ना रहत रहली हां आ ई आइल बा त माया आवत अम्मा जी टुक्का छुओले आवत रहे आ लगत रहे नौटंकी बना लेके रुपया जत रहे अबे कहत नहीं बबुआ के पापा से हां नहीं तो उ नहीं रहत मैं रुपया चोरवा बुढ़िया धइले रहतिया आ दे देतिया आ उ केतना होशियार बियाह हो कल हलस मेहरारुआ लिया हलस आ इजा लूट के लइयो जाता ना पलाटन ना सुखी एकदम जल्दी धरत नहीं के का करी ई नहीं के ओकर ढंग के हाँ खाना बना लिहन तो लौना लकड़ी चूल्ही पर रख दी कि अपन सोनहाई रही तो सर दिन धली आमा जी ले अरे काहे के पाहुनी कुल्ली आवतनी हम करती न आमा जी देखिए हम करत तनी का इहो अपने घर समझिला हम बताई सहिहारी पाहुन है ठीक न हम तनी आवतनी रउआ के दुख तकलीफ हम ना देख सकिना और अकेले करत तनी अच्छा लागता बताई करी हम आवतनी नहीं के अच्छा लगता का करम बताई का करम बिना जांगर चलौले भगवान मुंह में थोड़ी ना डाल दीहन अरे गोड़ हाथ से देल बन तब बिना काम कइले तू होखे वाला बा कोनो काम कने न कि सहिहारी या न त आराम करी हम आवतनी तनी अबे ठीक न ठीक बा माँ जी बताओ आमा जी कितना हमार इज्जत करत तनी एगो सरहज बिया कहेली कि हई काम करी हऊ काम हमारी इज्जते लेत रहे तरी जाए अब की बार जाए तब ससुरारी में लात ना डालब का हम करी ज्यादा मनो हमार थोर हो गई बतावा हो ई पाउन बन के बड़ा कि कपारे पे नाचे ले बड़ा कहले पे कैसे कहत रहलन हां छोड़ दी ए जे कही थी अबे फोन करता धोवे के मिला त छुट्टा न मर दीजिए घर रहत नहीं खान यही से हम बोलते नहीं कि हेलो हेलो बोल लातन जी हाँ खुश रह का समाचार बा हो समाचार सब ठीक है बा और बताइए रो ठीक बा नहीं खाना उन खा बनी हाँ खा कुछ ठंडा लगा तो आगी तापत नहीं जा काम उम कहाँ हो छुट्टी बा का जी कंपनी में नहीं कंपनी में आगी भर ले जा रे बड़ा ठंडा न बा दिल्ली में हां जी स्वेटर तो पहन लेम त तरवे नु एगो घर में बनी कमाए वाला बाकी तो लोग ढोए वाला बटई बा घर में झोरा के छोरा बोरा के बोरा ढोवाता के ढोए वाला बा हो के हाँ बिना हिता के हिता बाड़ी तो बूढ़ी लेके आई हन का हो बताई गइल? जब वो चीज चल गई मर गईली आ मोला 5 साल हो गईल त का जरूरत बा पाहुन से रिश्ता रख लेके
अब मान लो कतनो बना तो हित ना तनो बना। जब ले बियाह न करत तब बियाह कर ले न दूसरे मेहरारू से आ बताई अब ओइजा कन उनकर हितै न तई भइल कि एजा का भइल। अब मान लो तोहरे माई बाबू के कुछ हो जते तू अपन ससुर मायके ना जीबू। हम ना जाइब काहे जाइब जिंदगी में ढोबे करब। मैं समझ गेहूं चावल सब एही जैसे जाता कि चला उनका नाती खा तटे। ठीक बा गहूं चाउर न द मान लो ना तो तनी 2-4 दिन खिया पिया देहलू जा। खिया पिया और रुपया जो लेके जाता न तमन। अच्छा माई के समझाए तनी बाकी हाला जन करो मान लो कि घर के इज्जत न बा। हम ही ढेर अधिका भइल बनी बूढ़ी कहत कि हम ही हाला कत रोकत हम ही हाला कत लुटा दी जा ठीक बा रखत हमरा नहीं खे जरूर जौन में कतन करी जा। ठीक बा रखो। खूब बिगड़ा हम नी हो खाली माईए के फेरा में रहे ना ई नहीं कहत कि पूरा घर के संपत्ति उठा के ले जाता पोला पोला पुसला पुसला। अब हमरे जोगान लगा कहां बाड़ू हो कहां बका तरू कुछ ना जी तनी आधा किलो पनीर लेल बनी तनी सुखला है बना दो आ देखा दूगो शिमला मरचा होई दोनों डालबू त डाल देना ते गही डाल दो आ तनी पूरी छान दो तनी पाहुन के। हमारे गोड़े में ठंडा लग गइल बा ठीक बा हमर चले वाला नहीं के जात रो बना के खिया के बता खियाई ना त हमरे के मत कही। हम इंसाने होई ठंडा पला में लोग घरे एक ही के ना चाहिए केहू घरे हितै नहीं तई में तब लोग आके 10 दिन रहत आई जा हाँ तो चाहे दो मान लो कि जे जिंदगी बितावे खातिर नहीं खो न 2-4 दिन के मेहमान बड़ा नाइल बड़ा तो काम कर देनी भाभी भूख हम थोड़ी कहनी करे के हां नहीं तो कहत नहीं कदर नहीं है बना दो सड़ देने बाक जी हमसे ना बनी रो बना के देव के बता दी हमरा बस के बात नहीं है। भाभी बैठी बैठी हम बना के लेके आवत ना तनी। अम्मा जी ऐसन कोनो बात नहीं कि हमरा वजह से और दुख होता टे घर में बहुत दिक्कत अरे बाटे। अभी जांगर भगवान देले बड़न हमरा के कोनो दुख तकलीफ नहीं ना ना के ना ऐसन कोनो बात नहीं कि अब दू हमरा आदमी के के बनावे खियावे खातिर के विदाई जांगर करी हम आज के बाद अब ससुरारी लौटबो ना करब। हम भुला जाब कि हमार ससुरारी पहिल करल। पाहुन अरे जय हां दे रस बसवा आवत होई दे दी 150 की लुकवा के दे। ना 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 हमके कुछ ना चाहिए बहुत इज्जत कनी रहुआ ठीक ना। हां त हम बहुत सामान हमार इज्जतदार घर के त इज्जत करत नहीं ओइसन छुछुरे घर के ना हई। चलो जवन चाहलो तवन कॉल हेलु अपन हमरा हाली के- त कहिए ना लिहलु माफ करब हाँ? नमस्ते। जाई मनो रही चली जी चली हमके उसे 500 रुपया लेके देती बड़ा दुख होता चल जा वही जा चल जाइल भी नौकी तहर बेटिया तो खूब तेल लगाई गोड़े में ठंडा पला के दिन बटला ही बटे हमारे नु देहिया बसाता उ तो गमा की जा तहर मोने जानी।